जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे दीपावली के साफ सफाई वाले ब्लॉग वीडियो में। आज अब दीपावली बहुत जल्दी यदि आने वाला है संगवारी हो, तो घर के साफ सफाई करना है। घर में पूरा जाला माटा लग चुके हैं, तो मैं अभी अलमारी ला खाली कर दे हाँ। ओकर बाद फिर मैं अभी नहाए जात हाँ। दीपक अउ गुलशन मोर आए भाई, जानत हा आप मन ह, तो ओकर दोनों हमन साफ सफाई करबो। दीपक अपन काम करही, त अउ का कहा, मैं नहा के शुरू हाँ, ओकर बाद फिर मोर दिमाग काम करही। अलमारी पूरा खाली हो चुके हे, कपड़ा लत्ता हे दे, देख सकत ह मोर पीछे में दिखत हे कि नहीं। ये जो चूड़ी हे, एला मैं अपन बहिनी बर लेगत हा। त मैं नहा धो के रेडी हो चुके हाँ। अब आप मन देख सकत हा, वहीच कपड़ा पहने हा, काबर कि अब मोला साफ सफाई करना है। त साफ सफाई के शुरुआत हमन ह दे स्टोर रूम से करथन, काबर कि थोड़ा सामान ह जतर खतर हवय। त साफ सफाई की शुरुआत यहीं करथन, ओकर बाद फिर किचन, ओकर बाद फिर ये रूम, ओकर बाद फिर स्टूडियो के, ओकर बाद फिर बाहर के। अउ कुछ ये पेपर नहीं है का, दीपक? कैसना पेपर? बहुत सारा काम हो चुके हे, जैसे कि अलमारी के कपड़ा लत्ता जमाई आप मन देख सकत हे दे। अभी नीचे ऐसी खटारा पड़े हे, ऊपर से लेके नीचे तक मस्त हो चुके हे। और थोड़ा बहुत एमन ला धोना है, तो एमन ला मैं अभी नहीं यूज करे हूँ। और कुछ कुछ फूल वगैरह बस सजाना है, भगवान के फोटो मन ला करना है, जो कि अभी होए नहीं है। बहुत गर्मी लगत है, अच्छा नहीं लागत है, मोर कहीं पिरात है गर्मी में। ये बेचारा मदद करत है मोर बहुत अच्छा तरीका से। अरे है, टूरा काय कांड कर दे हे, कहत हे, दीपक बतात हे। काय? काय? नहीं, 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 सारुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है। कोन हे? खोल। ये दे करत हवस। चल, साफ सफाई कर गुलशन, बहुत ज्यादा टाइम हो गया, मोर पसीना देखे। हाँ, जा। अभी इतका कन सामान पड़े हे। एकदम आराम आराम से करत हव संगवारी हो काम ला मैं हा। अब अकेला करबे त थोड़ा जोर पड़थे, जोर। अब ये आदमी मैं बिजी है कि कुछ नहीं कहत हव, का कहथे, जात हव स्पीकर ला बनवाए जा। हाँ। गजब बेइज्जती है, हमारे यहाँ ऐसा ही होता है। अब मोर थायराइड चेक करवाए के फेर ये आ गे हे। खाओ माँ कसम। अभी हमन पता है चेक करवाए रहेन त 25 सितंबर के हमन हा, सितंबर ना, 25 सितंबर, 26 सितंबर के हमन गे रहेन अउ हमन के रिपोर्ट ह आइस हे 1-2 तारीख के आइस हे। अउ मैं कै तारीख के डेट डाल दे पता है? 25 अक्टूबर। वो अभी अक्टूबर शुरू होइस हे, आज 4-5 तारीख है अक्टूबर के, 10वां महीना। त वही ला फिर से अब डाउट है कि कैसे मन उटपुटांग तरीका से चेक करे कि क्या, वो दोबारा फिर चेक करवाए जाए बर लगही हमन ला। 18 टान। त थोड़ा सा कारे की तय। काम करे के एक ठन मन नहीं करत हे, पता नहीं मोर रिपोर्ट म काय आवत हे, का नहीं आवत हे, कोई भरोसा नहीं है। आज जाबो शाम के रिपोर्ट चेक कराए, त आप मन ल बताहा कैसे हे तेला। अब अभी पता नहीं, मोला थायराइड नहीं के बराबर बताए हे, तब मोला अउ ज्यादा दिक्कत होत हे कि थायराइड इतना जल्दी खत्म हो गए। मतलब खतम हो जाए, अच्छा के बात है, मोला दवाई पानी खाए बर नहीं पड़ही, लेकिन इतना जल्दी 8-9 परसेंट से 2 परसेंट में आना, मतलब नहीं के बराबर थायराइड होना, तो वही मोला डाउट होवत हे। तब मोला दोबारा चेक करवा जाना है फिर से। नारियल ला फोड़ देबे। मोरे, रख, रख। ये सब ला मैं नवरात्रि बर ले रहे हैं, अब नवरात्रि खतम हो गए, त एला अउ अंतेती भर सजाबो। ठीक है संगवारी हो। त लगभग अब सब काम खतम हो चुके हे, ये सब झारा बहारा वाला काम हो गए, भगवान के जगह सेट हो गए, पुतरी के जगह सेट हो गए, एमेर के जगह एमेर हो गए, फोटो वोटो नया लगिस, आप मन देख सकत हा। अब आखिरी हे कि अब झाड़ू लगाना हे, अब मोला नहाना हे, अब इतका कन कपड़ा धोना हे। त मैं झाड़ू बस अब लास्ट हो गए, ये बस करना हे, फिर आराम करना हे। हॉस्पिटल भी जाना गए रहे, हॉस्पिटल भी जाए के टाइम ही नहीं मिलिस मोला, त कल परसों जाबो। ठीक है। तो जय जोहार संगवारी हो, सब्बो काम बुता अब खतम हो चुके हे। अउ मैं नहा धो के भी रेडी हो चुके हूँ, अपन देख सकत हा। त संगवारी हो, मोला ए समझ नहीं आए कि मोर इंस्टाग्राम से मोर व्लॉग ला कौन कौन देखत हे अउ यूट्यूब से कौन कौन नया देखत हे, वो मोला नहीं पता। आप मन कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ह इंस्टाग्राम से भी मोला देखत हा कि काय कैसे, तेला कमेंट में जरूर बताहा। व्लॉग अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दहा संगवारी हो। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।